माँ। हाँ। जाऊँ मैं। भाई, चल्या तो जाइए, रात नै पढ़ भी जाया कर, सो लिया कर, दिन में क्यूकर पढ़ेगा भाई तू? तो मैं सोण लाग रहा, अच्छे दाम है, के बात होगी? तू? किमें पैसे देंदे हो दे दे माँ। रुपये तो दे दूंगी, पर पहले मन्नै न्यू बता, रात नै इतनी बारी ताईं कुण छोरी थी भाई वा जिसतै बात करै था? अर वो भी वीडियो कॉल पै देखी थी मन्नै। वो तो भाई माँ, मैं ऑनलाइन क्लास लेण लाग रहा था, एक छोरा मन्नै पासवर्ड लिया था, मखा पढ़ लेवांगे। अर रात नै 12 बजे पाछै मैं इंटरनेट फ्री मिल जा है, तो मखा रात नै पढ़ लूँगा, ले लेवां क्लास। अच्छा, न्यून तो वा मैडम सोण लाग री, न्यून तो तू सोण लाग रहा। मन्नै तो न्यू सोची, अक घर में सांप बड़ गया, भूंडी तरियां फफावै थी वा तो। तो माँ, तो नींद मैडम नै की, नींद कोनी आवै भाई माँ, वा भी सो गी होगी। अरे तू ना चलावै मेरे बेटा, मेरा पैदा हो रहा है, मैं तेरा पैदा कोनी हो रही। तो ठीक है, रुपये दे दे तू मन्नै। रुपये दे दे, जा ठा ले जा, उस टीवी तळै धरे हैं। अरे छोरा, 200 हैं, 50 एक छोड़ जाइए। क्या है कि 200 है, मैं 100 रुपये थे ये। जाऊँ बाबू मैं। क्या हो गया था? कॉलेज में जा भाई। हाँ। 100 रुपये तो नहीं ठाए हैं टीवी तळे तै? ना, मन्नै तो को ठाए, उड़ै धरे होंगे। फिर कौन ठा लेग्या? मन्नै तो 200 रुपये धरे थे। किसी बात करै है, तेरै किमे याद रह होगा, कोन रह होगा? काल वा छोरी लीलम कोन जावै थी, वो पैसे कितने दिए थे तन्नै? 50-50 रुपये दिए थे रे। ओहो, दिमाग पे भी बिजली पड़ रही सै, किमे याद नहीं रहता। मन्नै लिए थे, वा छोरी जा थी, मखा कोई बात ना, गाळ की, पड़ोस की, गाम की, छोरी तो छोरी है वो है, उसती दे दिए थे। बैठ। बैठणा का टेम सै, वो दे दे मन्नै पीपी, तेल ले आऊंगा। क्यों? तन्नै बेरा कोन्या, सत्यवान का ट्यूबवेल चलाऊंगा, हाँ। पानी लगावांगे। हाँ। है के, की बो देंगे बाड़ी बूड़ी। पानी पात ना छोड़। देख, खेती में के है, 6 महीने तक खो बात करे, धोरै आना नहीं, माटी में माटी होया रह, बचा के है? इब तो तू न्यू कर, गर्मियां का टेम है, अपणा गंडे के जूस की रेहड़ी लाण लाग जा। गर्मी में तो लावै गंडे के जूस की, अर जाड्यां में लावै अंडे की। देख, पैसे कमाणा सीखो, बाबू बेटे हवाबाजी में ना हांडो। किसी बावली बात करै है, धोती खंडका बांध के मैं जूस की रेहड़ी लगाऊंगा के? खेती कर लूंगा, और भगवान दे ना, खेती में क्या कितना दे दे। ना हो तो और? ना हो तो किमी ना हो। वो छोरा 50-50 रुपये लेके जा है कॉलेज में, धेला तेरै धोरै नहीं, बात तेरै धोरै इतनी बड़ी बड़ी है, डूब्या पड़्या कती। अरे ओढ़ण पहरण कपड़े अच्छे सैं, खाण पीण रोटी मिलै सै, रहण जिसा घर सै बढ़िया सै, टेम पास हो रहा सै, और के चाहिए? चल जाएगा काम इन तै, जोड़ा जंगोड़ी ना होया करे के, सारी छात टपकै है या, ठीक है, बाल्टी अड़ाऊं हूँ, किते किते तसला अड़ाऊं हूँ। ओ तेरा भला हो जाए, छोरा पढ़ै सै, नौकरी लाग जाएगा, कदे, सारे वारे वारे हो जाएंगे। कदे मरी सासुर, कदे आई आंसू। आया नौकरी। सुथरी बोल पड़्या कर, वो मन्नै पीपी दे दे, ते तो न्यू कहाँ कहाँ रहेगी। वो मैं धरी है, परले कमरे में, जा ले जा ठा कै नै। मन्नै का होगी, बेरा कोनी इसका के पातड़ा आ रहा सै भाई। मेरा बात बेटी। ये पा गया, क्यों बातम बात हो रही सो? बाबू। ये माथा लता ढकने पे होती रहने। वो लेके भाज गया बाबू। खिलाड़ी किमें हो भी गा? बाबू, पहला सुन ले। ये के शर्म तार के तरह की बुढ़ापा में। बाबू, बंदर आ गया था ऊपर, वो चुन्नी लेके भाज गए। ठीक पिछाणी तू भी, तेरा भाई तारा आ लिया था, इसका मतलब है। अरे सुसरे, नीचे बुला लेवा कि मैं चाय पानी पी ले, हाँ। क्या होगा? अरे माँ, मन्नै तो जान बचानी मुश्किल हो रही। ए माँ, के कह दे तू, मैं तो डर ना लगता। बाबू कंधे पा के बैठ गया, बैठी पूरी मज्जी लेता। तो इसका भाईचारा है बेटा। हाँ, मेरा तो भाईचारा, तेरा भी क्यों लग? तेरा सिर पुचकारण आया होगा, तो चुन्नी ने तो लिया हुआ। क्यूकर लिया जा, इब तू लिया चुन्नी। मैं पैर दिए दांत, तू तो कहा करती, मैं डरूं ये कोने? के करूं? क्यों सासम सास हो रही है? ज्यूकर तेरे तै डरूं ना, तू भी तो बंदर है किसे किस्म का। रहन दे, मेरे ससुराल की जूत खान के काम करे छे। ये बुढ़ापा मर जा, मर जाऊंगा। बताया ही ना तने। बंदर का नाम सै गोरे की में था। बंदर था बाबू। भाई ठीक कहूँ तने मैं, तने फैक्ट्री में जाणा हो, एवरेज भी ठीक दे है, मेरी बाइक ले ले तू, और मैं लूँगा नई। भाई तू बाइक के चक्कर में पड़े क्यों रहा है? ब्याह दिया थे दिया, अपने किमे काम धंधा कर ले, ना तो अपने फैक्ट्री में आ जाया कर। काम बाबू रहा, तू रहा भाई। अरे थोड़ी बहुत हेल्प करेगा, उड़ै आ जाएगा तो। मेरा के काम, उड़ै मजदूर है, कर लिया करो अपना आप तै, बैठे तो रहना थमने। अरे तो बीच में किते जाना ही पड़ जाए मन्ने, तू संभाल दे पीछे तै। रीना। हाँ। रोटी घाल दे एक बारी। काम में तो लाग रही थी, प्रिया ने कह देवे, वा घाल देवे रोटी। भाभी, किसी बात करो हो? अपना तो बेरा है, कॉलेज में जा रही वा। अर वा भी किमे खा के ना गई, बनानी चाहिए आपने। खा के ना गई? हाँ। मेरे स्यामी पपीता काटा था, ठीक सै, अगली डाइटिंग पर चल रही सै, रोटी तो खांदी कोना तड़के। वो तो मजबूरी में खाया है, सवेरे बनाया करो किमे। मैं बनांदी कोनी मतलब। इसे तो राम ने दो हाथ उसते भी दे रखे हैं। कॉलेज में जा तो बना के न चली जा, थोड़ा बहुत काम करवा के न चली जा। बनाऊं और मैं। बना ले। मजबूरी में मेरे यार बिस्कुट बैस्कुट खाया करें, फ्रूट कौन मजबूरी में खाया करे, शौक में खा रहे फ्रूट तो। और पीसे ट्रांसफर कर दिए, कढ़वा के ल्याऊंगा, मैंने बात कर रखी है बाइक। कर दूंगा। हाँ। आज सवेरे मेरी माँ ने काट्या है तेरा फोन, तो वीडियो कॉल वाला सिस्टम बंद करना पड़ेगा प्रिया, न्यू ठीक कोनी लागे। किसी बात करे है मुकेश तू? तन्ने सारा बेरा है, मन्ने वीडियो कॉल चालू करे बिना नींद ए ना आवे। अच्छा, तो ये बात भी मैं ही करूँ, तो फिर एक काम कर ले, ब्याह कर ले ना तू, मेरे धोरे आके रहना है फिर तन्ने। मुकेश, ठीक है, फिर कॉलेज तो कंप्लीट हो ही गया, तू किते काम धाम देख ले, कामयाब हो जा, ताकि मैं भी कह दूँ अपने घर ने। देख कितनी टेंशन होगी एकदम तै। टाल कर दे ना, ब्याह करना है तो। ये कामयाबी वाली बात कौन सी लेके आओ है? माथा में तोड़ी पड़े है तेरा ब्याह के नाम सुणते ए साथ। मुकेश, के कहण लाग रहा तू? मैं कोई टाइम पास थोड़ी कर रही हूँ। और ठीक के कहूँ हूँ, कोई भी छोरी अपने घर ना अगर ब्याह की बात करेगी तो कम तै कम इसा तो हो कि उसके घर के सवाल खड़ा ना करें। छोरा का बेरा लागे तो वे सीधे हाँ कर दें। ज्यां तै कहूँ, तेरे तक किते काम धाम देख ले। इसका मतलब तो यो है प्रिया, तू साफ साफ ब्याह खातर नाटण लाग रही है। मुकेश, मैं ब्याह ने कोनी नाटती। देख, तन्ने भी बेरा है, छोटी सी ने माँ बाप छोड़ के मर गए थे। एक माँ बाप हो तो उनकी समझ अलग होया करे बालक ने लेके। ताऊ ताई है तो वे तो सारी चीज देखेंगे। तो घुमा फिरा के ना रुपया बात ले आई प्रिया तू। मेरे सारे दोस्त न्यू कहा करते, जो जिसे तू प्रिया ने समझाण लाग रहा है ना, इसी नहीं है। लेवल देख भाई। इतना समझाण के बाद भी, इतनी सारी बात बताण के बाद भी वही बात है तेरे मुंह पे। तो बात तो लेवल वाली आ गई ना कि भाई तेरे धोरे के है, मेरे धोरे के है, के कमावे है, उन्हें बात आ गई ना तू लास्ट में। चल ठीक है मुकेश, जै तेरा यो शक है ना, तो मैं आज ए घर ने बात करूंगी, चाहे तू कर या ना कर, फिर तो तन्ने भरोसा हो जाएगा। हाँ, मन्ने बेरा है प्रिया, घरां जाके के बात करनी है तन्ने। घरां जाके ना थोड़ी देर पाछे फोन करेगी, करी थी मैंने मुकेश बात, ताऊ नाट गया। वो तो दिखणे लाग रहा है जिसे नीत है तेरी। मुकेश, एक बार में तो कोई हाँ ना करता, तेरे घर के ना मानेंगे एक बार में तो, मैं तो फिर भी छोरी हूँ। कौन कहे कोनी मानेंगे, घर क्यां के ऊपर विश्वास होना चाहिए। कोई ना मुकेश, पर मन्ने तेरे पे विश्वास है और तन्ने मेरे पे करना चाहिए। ठीक है, चाहे मेरे ताऊ ताई आज ना मानो, लेकिन मैं तेरे ते वादा करूँ हूँ, मैं अपने घर क्यां ने मना लूँगी। बस इससे ज़्यादा तो कुछ ना कह सकती। तो इतनी सीरियस क्यों हो रही है प्रिया? मन्ने तो बस न्यू ही कही है, बात कर ले, क्योंकि मेरी माँ की भी तबीयत खराब रहे, वो भी न्यू चाहवै भाई। ना मुकेश, तन्ने मेरे ते ज्यादा बाहर के लोग जो बात कहे ना, उन पर भरोसा होया आज। और मन्ने कुछ गलत ना कहा, काल ने तेरा भाण होवे और उस खातर थम रिश्ता देखोगे, तो या चीज पहले देखोगे ना कि छोरा कामयाब है कि नहीं, किमे कमावे है कि नहीं। तो एक बात बता प्रिया, तन्ने कोनी लगता किमे काम करूंगा मैं, कोई काबिलियत है मेरे धोरे? मुकेश, या बात सिर्फ मैं जाणू हूँ, मेरे घर के तो ना जानते ना। तो उन्हें बता ना यार फिर। चल ठीक है, तू चिंता ना करे, मैं अपनी तरफ तै पूरी कोशिश करूंगी। आज नहीं तो 10 दिन बाद, 20 दिन बाद, कदे तो मानेंगे। हाँ, तो फिर सीधी बात तो यह है प्रिया, देख, अपना ब्याह हो जाएगा, तू मेरे घर ने आ जाएगी, फिर मेरे और किसी बात की टेंशन ही कोनी, फिर मैं सारा फोकस काम के ऊपर लगाऊंगा। चल ठीक है, चल। आ तो भाभी एक अरे ले पकड़ के, काम लाग रही थी ना मैं। फिर भाभी कोई बात इसी भी हो, सारा के बीच में करूँ के? हाँ तो बता, क्या हो गया? वो भाभी, देख, न्यू तो तन्ने सुणी है, ननद भाभी आपस में दोस्त भी होया करें, सहेली भी होया करें, तो बस उसे हिसाब तै मन्ने तेरे तै कोई बात करनी थी। जलेबी ढाल ना, एक गोल मोल तो घुमाण की जरूरत ना है। क्यों, तन्ने तो काम का हाथ लाणा कोनी, मन्ने काम बहुत सै, जो बात सै ना वा बता दे। भाभी थोड़ी होली तो बोल ले, इतनी तेज बोलना और तो मैं उड़े ही बता दूँ। हाँ ठीक सै, तो बिना बता। देखती है, कूण में ल्याई है तो आराम तै तो बोल लूँ। वो मैं न्यू कहूँ थी भाभी, तन्ने तो बेरा ही है, कॉलेज तो कंप्लीट हो गया, तो मैं न्यू कहूँ थी वो। हाँ, के वो? वो भाभी, बात ना। तू यो वो वो करे जा बेबे, और जब तेरा यो वो पूरा हो ले ना, जब बता दिए मन्ने, मन्ने काम बहुत। भाभी, किसी बात करे, मुश्किल तै तो मौका मिला। सीधे मुद्दे पै आ। हाँ, हाँ, बात न्यू है भाभी, कॉलेज में मन्ने एक छोरा पसंद है। हाँ? हाँ भाभी, और न्यू नहीं कि भाई न्यू ए बातचीत होंदी हो, म्हारी ब्याह तक की बात बढ़ रही है भाभी। बस मन्ने या बात तेरे ताईं बताई है। भाभी, बहुत सूधा छोरा है, कोई कमी कोन्या उसमें, ना कोई नशे पत्ते करता, परिवार में भी माँ बाबू सब है उसके। माँ बाप उसके सैं अर ताऊ ताई तेरे हैं। अरे कम तै कम इन्हें की इज्जत राख लियो। कॉलेज में क्या खातर भेज्या करते? पढ़ण खातर के ये कर्म कांड करण खातर? भाभी, थोड़ी मंदी बोल ले ना, इतनी ऊंची बोलण लाग रही। और कर्म कांड ने कोई मैं भाज थोड़ी गई उसके गेल्या। और तेरे तै भी भाभी मन्ने न्यू ए बताई है, हिम्मत सी होगी बताण की। ताऊ ताई आगे बतांदे हाण तो डर लागे, तू तो बात कर लेगी। अच्छा, ताऊ ताई तै बतांदे हाण डर लागे है। और या ओड़ कहानी खड़ी कर दी तन्ने, ब्याह की खुद प्लानिंग कर रही है। और एक बात बता, जो ताऊ ताई नाट गए तो भाज भी जागी? ना भाभी, इसा काम कदे ना करूँ मैं, भाज के ब्याह ना करूँ। जब ताऊ ताई की इजाजत होगी ना, तो ही ब्याह करूँगी। थम एक बार उनका घर परिवार देखो, उस छोरे ते मिलो। भाभी, मैं तेरे आगे हाथ जोड़ूँ। तो मतलब मन्ने ताऊ ताई तै बात करनी है? हाँ भाभी, कर ले ना बात। और भाभी, मैं सच कहूँ, कोई गलत कदम ना ठाऊँ मैं। डांट जाएंगे तो चुपचाप अपने घर ना बैठ जाएंगे थम। समझ आ गई मेरे तेरी बात, कर लूंगी मैं बात। अपनी बात पर रहिए पर। कोई ना, छो आया ए करे, पर ठीक से बात तो कर लेगी। क्यां तै गल गल हो रहा है, हैं? माँ, बाबू आ रहा है घर ने, बुलाण खातर आया था मैं। चाल इब, तू न्यू कह थी बाबू आए, बस बात करूंगी मैं। के बात करनी है? के करूँ तेरे बाबू तै बात? मैं, तू कह थी मैं बात कर लूँ, तेरा बाबू का है, बस वो छोरी देख रखी है मैंने। हाँ, देख रखी है, देखी थी वा मोबाइल में, हैं? इसे भुंडे तो सटर के मारा सै, सारा कुणबा ना वो ना सोण देवा, है कति डूब्या पड़्या कि मैं देखणा भी ना आंता। माँ, वा सोवै थी जद, और मैं न्यू कहूँ आ जाए एक बार बाबू तै बात कर ले। तू इब जागे सै ना, पढ़ाई पूरी कर ले, के मना धरे इब ब्याह शादी में, के आग लाग रही सै ब्याह ब्याह, हमां ने जरूरत कोना इब बहू की। माँ, उसके घर क्यां ना रिश्ता पक्का कर देंगे किते और फिर। भाई, मेरा खून ना पीवे, मैं गर्मी में पहले दुखी हो रही हूँ, काम में तै हाथ बटवाणा इसी तो माँ, उसे टाइम नाट जा तू मन्ने। कद नाट जा है? के कोनी, मैं कोनी बात करूँ, इब नखरे कर तो कह तो दी, कर लूंगी बात। तो न्यू कद कर लेगी भाई माँ? कितनी देर का तेरा गेल गेल ए भाई, मेरा जी दुखी ना करे, देख मैं नहा के आऊँ हूँ। भाई माँ, इतने मेरा बाबू किन्ने और चला जाएगा, फिर न्यू कोई एहसान ना होगा जब बात इतना। तेरा बाबू, बिजली पड़ती तेरे बाबू पे, और पड़ेगी तो पड़ेगी। भाई माँ, एक बार कर ले ने, पाछे नहा लिए। भाई, मैं नहा लेण दे, मैं गर्मी में सड़ू हूँ मैं। ठीक है, न्यू देख ले, कोड घाम हो रहा है, कोड बर हो रही है। गेर लेण दे सिर पाणी। तन्ने बस न्यू कहनी है, मन्ने देख रखी है छोरी, और मुकेश ने भी देख रखी है, तू हाँ कर दे बस, बाबू तै इतनी बात कह दे। इतनी कहनी है? हाँ। चल, चल, गड, आजा। देख ले भाई अक्षय, कदे कल नै न्यू कहवै बताई कोनी थी, तेरी बेबे किन राहां चाल रही है। अच्छी बात कोनी ये। कॉलेज में पढ़ण खंदावां हां, न्यू कोनी खंदांते, अक न्यू थोबड़ा ठा कै नै न्यून ते न्यून, न्यून ते न्यून, अर ये आंगली सारी लुगाई पे उठा करे। कल नै न्यू कह देंगे, के लक्षण दिए थे, माँ ना थी या ताई थी, अपनी बेटी ना समझी। ठीक सै ताई, ताऊ मैं कह दूंगा उसने, मान जाएगी मेरी वा, कोनी करेगी हरकत। कह देगा तो फायदे में रहेगा भाई। डट जाएगी वे के? ले मैं बुलाऊं उसने, कित सै छोरी, मार रुक्का उसने। है जिद की बात है। गलत ना बोलती, कल नै आंगली उठेंगी ना। रहने दे बस। रहने दे बस, गुरखी घाल ले जागा 24 घंटे। मैं न्यू कहूँ, चुप हो जा। सारी उम्र चुप रही हूँ मैं ते। बाबू आ गई। बैठ जा बेटा। हाँ बेटा, तन्ने हम जमा ए पराए समझ लिए थे के? जै या बात थी तो मेरे तै पहले बता दिया। मेरी भी तो उसे में खुशी है जिसमें थारी खुशी है। पर बेटा, मन्ने थारे में और हरीश में कदे ही फर्क ना समझ्या। फिर शायद हो सके मेरे प्यार में किमे कमी रह गई हो, जो थम मन्ने ताऊ मानो हो। ना ताऊ, इसी कोई बात कोनी। तो इसी बात सै। अरे बावले, थम सारे पंचायत करे बैठे इस बात खातर, अर मन्ने भनक भी नहीं। भाई, जिसमें छोरी राजी सै ना, मेरी सहमति इसे के साथ सै, मैं भी राजी हूँ। जीवन इसने बिताणा है, इसकी खुशी में सारे की खुशी है, बता। ताऊ, मन्ने आप पराई ना समझे, मन्ने सिर्फ आप तै नू ना बताई, क्योंकि छोरा इब्बे किमे काम ना करता, पढ़े ही है तो। तो बेटा मन्ने नू बता, वो पढ़ने तो लाग रहा है और पढ़ के नौकरी भी लाग जाएगा, इसमें बुराई के है बता? तेरे दिमाग में फर्क सै के? के बेरा किसा सै, देखे भाळे बिना कह दी तन्ने तो गदड़ देसी। तेरे तै बोलण की कही किसने है? मैं लाग रहा हूँ बात करण। और फिर मन्ने एक चीज बता, आपां टोहवां के बेरा किसा लिकड़ा, किसा ना लिकड़ा, इब इसने टोह राख्या है, तो इसकी पसंद के माड़ी है? बाळक सै या, अणसमझ है इब्बे, इन बातां का बेरा कोन्या, आगत में के हो जावे। तो या कॉलेज में जा ही इतनी पढ़ रही सै, अपना अच्छा भला सोच सके है या, समझी? घणी शिक्षा मन्ने देवे। ठीक सै, करणी तो तुमने अपने मन की है, पर बेटी फेर भी कहूँ, सोच समझ के। ताई, मैं कोई जोर जबरदस्ती ना करती। मन्ने भाभी तै भी यही बात कही थी कि ताऊ ताई देख के पसंद करेंगे, उनकी इजाजत होगी तो ही ब्याह करूंगी। ना बेटा, तन्ने बेरा है, तेरी ताई की तो आदत है बे-बे करण की, और मैं राजी हूँ, जिस चीज में तेरी खुशी है, म्हारी उसी में खुशी है। वो बे-बे लाग जाएगी बीच में करण, 70 बार समझा राखी तेरे तै। ठीक सै। ठीक है माँ बाबू, इसने बता दी ना, उसे में सीळक सै म्हारे तो। और आजकल बाहर की बाहर भी लव मैरिज कर ले हैं, फिर के कर लिया रे, बता तो दी इसने। हो ली होगी थारी पंचायत, कर ल्यूँ बात इबे? हाँ, होगी बाबू, कर लो। तू बेटा कर दिए बेरा उन धोरे, ठीक सै? वो राजी, हम उसे बड़े राजी हाँ। और कद बुलाओ, मैं चला जाऊंगा देखण उड़ै, ठीक? और मैं पंचायत में जाके आऊँ हूँ। ठीक सै, जय। आओ बेटा। खुश। ताऊ, शायद आज मेरे माँ बाबू होते ना, वे भी इतनी जल्दी मेरी मन की बात ना समझते, जितनी थमने मेरी खुशी देखी। तो बेटा, हम भी तेरे माँ बाबू सां, तू चिंता मत ना करे, तेरी खुशी में हमारी खुशी। ठीक सै? प्रिया, बेटी, तू तो इसे तरियां कह है, माँ होती, वा नहीं कहवै तेरी खुशी खातर ये बात, हैं? तू कतिए पराई समझे है मन्ने। आज तो कह दी है, अक माँ बाप होते, ना होते, या आज पाछे मत कह दिए या बात। ठीक सै ताई। तेरी भाभी की तो कमी राखती हो, तेरा ताऊ राखता हो, बेटी खुशी देखूं हूँ मैं भी। आजा, तू भी आगै नै कर ले तारीफ प्रिया की, मार दे कदा डायलॉग, अर तन्ने भी अच्छी लागू, दिखा दे भाभी आला प्यार इबे। मैं के बात करूँ थी, मेरा तो प्रिया नै बेरा ही सै, जब तो सबतै पहले मेरे आगे शेयर करिए सारी बात, बात मारण लाग रही। आजा, रोज रोज का फंड हो रहा है। सुणै के? हाँ, क्या हो गया? खड़ा हो। इब तो आँख लागी थी, इब्बे तन्ने ठा दिया। आँख तो रोजाना लागै है, के कालजा पाट गया? छोरी इसने देख रखी है, तन्ने सिर्फ हाँ करनी है, तू हाँ कर दे। अरे क्यों दुखी कर रखा सूं? किसकी छोरी, किसकी हाँ कर दूं? ले भाई, बता दिए तेरे बाबू आगे, इसकै तो कोन्या पल्लै पड़ती। तो माँ नीत करके बतांदी कोनी, ढंग तै बता दे ना माँ जो बात सै। अरे पे किमे बात भी होगी। बात न्यू न्यू घुमाओ सब, वो न्यू कह तू बता दे या न्यू कह पल्लै कोनी पड़ी। बात न्यू सै, तेरे छोरे नै आगी छोरी पसंद, इसकी गेल्यां पढ़ै सै, अच्छे बड्डे खानदान तै सै, घणे रुपयां आली सै। इब तू न्यू बता दे, इसका ब्याह कद करवावेगा उस गेल्यां? अरे, बसण देगा, कौन बसण देगा हमने? क्यों घर तै कढ़वावै सै? चुग लेंगे घर नै आके छोरी आले। बाहर कोन्या हांडती किसी छोरी, शर्म आओ थोड़ी घणी। मैं वाए तो कहूँ सूं, अरे उतने पां पसारो जितनी सोड़ हो, म्हारी गुदड़ी के है? तन्ने कहूँ सूं मैं, हो जा मैं। तो बाबू इसी बात बैठ जा। और दलिया कढ़वा दी म्हारा, माणसां नै बुला के। बैठ जा। बाबू, मैं न्यू कहूँ, माँ बाबू तो सही कोनी उसके। फिर चाचे ताऊ कुणबा तो होगा। बड़ा सहज बोले, जमाए तू तो किलकी मारण लग गया। छोरे की बात भी सुन ले, इसा देख्या है ना। ठीक बोलूं सूं, छोरी का मैं। अरे बिना माँ बाप की बेटी सै वा जब। चाचे ताऊ तो ब्याहवैंगे, बता दुनिया के ब्याहवैं सैं, गाम भी ब्याह दिया करै बिना माँ बाप की बेटी नै तो। तो मैं सुन ले बात। मैं न्यू थोड़ी न्यू कहूँ बाबू, मैं लेके भाजूं हूँ, मैं तो न्यू कहूँ एक बार बात कर लो तुम। बेटा, मैं तो न्यू कहूँ, तू सुथरी ढाल पढ़ ले रै, नौकरी लाग ज्या। तू का कानू से रिश्ते आओगे बढ़िया बढ़िया, कितने आंगली टेक दी जा, कौन सा भाई भी और बोले, लाइन लाग जाए रिश्ते की। बस भाई, ये पढ़ ले। ठीक सै, पर मैं न्यू कहूँ, जब ये आ जाए ना उरे, तो बेइज्जती ना करियो, ढंग तै बात कर लियो। ठीक सै, कर लेंगे। आ भी सके हैं। अच्छा। यो मिल रहा सै, कौन मिल रहा सै, के अरे, डट जा ना तू। वा छोरी मन्ने भी देखी थी। ठीक सै फिर। घणी सुथरी है। और बात सुन, रिश्ता हुआ है तो हो लेण दे, तेरे झाड़ा माथ जा हैं। अर गति हो जाएगी उसकी भी और म्हारी भी। उन्हें माँ बाप मिल जाएंगे, म्हारे कै बहू आ जाएगी मनपसंद की। क्यों सांग काढ़े है ठाडू बोल के? चल ठीक सै, तो वो आवैंगे तो फिर अपणे के दिक्कत सै फिर? हाँ, अगले आवैं तो बढ़िया तरियां बात कर लिए। घर पड़्या दिखे सै के, न्यू तो सै ना संदूक में धर राख्या हमने घर। ठीक है, सारा काम उनका पसंद आ गया तो म्हारे के आंट लग गई थी। ठीक सै तो, फोन आ जाण दे, कह दी छोरे ने, सो जा। कद आऊंगे। सो जा। सो लिया भतेरा, ये जगा दिया था हमने। ये रोटी खुली छोड़ दी, टिफिन ने नहीं ढक सकता। अरे मन्ने देख के खाई थी, कोन ध्यान रहा? अरे एक तो खाई थी, चूहे लिकड़ गए इसमें तै भी। और पो ले दो रोटी और, चल चले चावल बना लेना फिर। प्रिया। हाँ भाई। देख भाभी, न्यू कहूँ था, जो छोरा तन्ने पसंद कर राख्या है, ना तो मन्ने देख्या, ना उसके बारे में किमे जाणता। बस इतना ही कहूँगा, पूरी जिंदगी है या, न्यू तो है कोनी, एक दो दिन बिताणा है, सोच समझ के फैसला लिए। भाई, मैं मानूं तेरा डर सही है, पर ताऊ जागा तो तू भी चल्या जाइए ताऊ की गेल्या, बात करके देखिए उसतै, तन्ने बातां तै बेरा लाग जागा, छोरा गलत कोन्या भाई वो। हाँ बेबे, मन्ने भरोसा है तेरे पे, भतेरी समझदार है तू। फिर भी मेरा फर्ज है, क्योंकि आजकल छोरे दो दिन का प्यार दिखा के बाद में लात मारते हैं। भाई, सारे छोरे भी एक से ना होते। और दूसरी बात या, अगर थमने नू लाग रहा हो कि प्रिया ने ब्याह की कह दी तो इसका मतलब या उससे तो ब्याह करेगी, इसा कुछ कोन्या भाई। उसका प्यार मेरे खातर तेरे ते ज्यादा कोन्या। तू बात कर उसते, तेरे समझ में आवे तो हाँ करिए तू, और तेरी हाँ में मेरी हाँ है, मैं कोई जिद ना करूँ भाई। और एक बात और बता भाई, जब थम मेरे खातर कोई छोरा देखते तो थम भी तो बातचीत करके ही पक्की करते। नू थोड़ी है थम उसने शुरू तै जाणो हो, मैं कम तै कम इसने 2-3 साल तै जाणू तो हूँ। कोई ना बेबे, मैं जाऊंगा ताऊ गेल्या, और वा बात है, पसंद आओगा तो हाँ करके आवांगे। ठीक है? बाकी एक बात और, सब नू कहा करते ताऊ चाचे किसे के ना होते, सब मतलब के हैं। पर देख, अपने ताऊ ने बाबू वाला फर्ज निभाया है, बाप तै भी शायद किमे न किमे बढ़ के। मन्ने इतना भरोसा ना था भाई कि ताऊ नू मेरी खुशी देखेगा। वा ए बात है भाण, लोगां का काम तो भौंकण का हो है, उनने के बेरा इनके रिश्ते में कितना दम है, कितना नहीं। तन्ने देख्या कोनी, मैं भी नाटू था, फिर भी ताऊ ने 1 मिनट में हाँ भर ली। हाँ भाई, मैं ताऊ का ये एहसान कद्दे ना भूलूं। छोड़ इन बातां ने, रोटी पाणी खा ले, ठीक है, टेंशन ना लिए। आजा, तू भी खा ले। चल। क्यों मेरे पाछे पड़ रही है? के चाहो है तू? ठीक पाछे पड़ रही हूँ। बिना काम गदड़ दे तू हाँ भर के बैठ गया। तन्ने न्यू देख्या है, छोरा देख्या ना, घर बार देख्या ना, तड़के उलाहना देंगे लोग बाग, अक कित गाड़ दिया छोरी। तेरा दिमाग चाल लिया के? मन्ने बता ना, जब आपां रिश्ता देखां, कोई बराबर का देखणा पड़ा, के बेरा अगला कितना मुंह पाड़ा, के खर्चा लाणा पड़ा। इब अगली ने आपे देख्या, गरीब सा, तन्ने के उसते खसिया देणा, अच्छा रांध कटे। बता, न्यू ना कही तन्ने, सह दे हाथ मार दे, मैं क्यां तै बहस करूँ? की भरवाड़ के, के बात घणा शौक सै के साबत घर ने बेरा पाटे? ना, ना, मन्ने के बेरा जब तू किस बल बतलावे है। ठीक सै, तेरी राजी में मेरी राजी, जब कटन दे रहन दे। कल ना वो जै जड़ तो तेरी ये छोरी सै, तू के बेरा के करेगी, के ना। सही कहे, हमने कोई उलाहना देणी है भी कोनी। पर एक बात बता, ठीक ना लिकड़्या, तड़के लोग बाग न्यू कह देंगे, ताऊ ने ब्याह करया था, फिर के करांगे? कोई किमे ना कहे, ताऊ तो पड़ते ए न्यू कहेगा, अक छोरी ने आप देख्या है, बता मेरे पर तेरे पर के बुराई आओगी? इब तो रास्ता ही छोरी ने खुद दे दिया अपणे तै, अक दे दियो जवाब तम, पब्लिक तै के देणा है। और फिर एक बात बता, नहीं इसने आप तो रख्या है, चाहे कूलर कूलर में दिखा दी, तो भी कोई बोलणिया कोनी। और तू के सोचे, मन्ने बेरा कोनी था, मन्ने के बेरा कै बर सुणी है या छात पर बात करती। फिर मैं तो जिक्र ए ना करे, मखा ठीक सै, अच्छा बीमारी कटेगी। और एक चीज और सुण, इसका ब्याह तै पहले जांदे जांदे इस पर प्रॉपर्टी पर साइन और करा लूंगा। देख्या नहीं कितनी राजी हो रही सै, दर्दनी करेगी बाजी कहीं भी। जी सा आ जाएगा, सोने पर सुहागा हो जाएगा म्हारा तो फिर। फिर मैं कोई ऊँ खेल जाऊँ, कच्ची गोलियां का ला लिया जाऊँ, बड़े सारा खेल खिला कर जी चल जाऊँ। एक काम तो मेरे बाबू ने ठीक करया, खसम तो मेरे तो बढ़िया टोक दिया। कौन कहो है तू कच्ची गोलियां का खेल्या होया है, सही आदमी है तू। ओ, एक बात तो सै, लोग ठीक कहा करें, मैं तन्ने भी न्यूए राख रह्या हूँ। अब तू मेरी हाँ में हाँ भर ले है ना, तू यूं तो दो कौड़ी की नहीं है। फिर सुन, मैं जा आऊंगा उठे तो, अरे छोरी ने बड़ा प्यार तै बोलिए, इतने राजी राजी राख, इतने ब्याह ना हो सै, पाछे की पाछे देखांगे। जा तो आ तू, ठीक सै, बात की बात अर लात की लात, दोनों काम तेरे, चट भी तेरी अर पट भी तेरी। पर एक बात बता जा जांता जांता, इस छोरे का के करेगा, अक्षय का? घणी चालनी घोड़ी मन्या बणै, ठीक है, आस्ते आस्ते सब किमे हो जाएगा, टाइम आणे दे। इब्बे सारे पत्ते खोल दूंगा तो पहले ए ना राज खुल जाएगा, के खेलण लाग रहा हूँ, के चाल चल रहा हूँ। थोड़ा दिमाग पे भी जोर गेर लिया कर। चाले कर रहा है। देख कपूते नै, कितना घुन्ना है। सारी बातां का गोलिया मोलिया राख के बताता नहीं, अर फेर एकदम तो बम सा फोड़ दे सै। देखो चौधरी साहब, जमाना सै, जमाने गैल चलना पड़ेगा आपां नै। ठीक सै भाई, बालक आपस में बतला रहे हैं दोनों, अर ये बालकां की खुशी में अपनी खुशी सै। या तो सही जी, बालक राजी होने चाहिए। फिर भी एक बात है चौधरी साहब, ये बाप सो पीस्यां आले, साफ साफ कहना और सुखी रहना। म्हारी तो गुदड़ी सै कोन्या इतनी भार्या, ठीक है। कल नै तम न्यू सोचो अक भाई म्हारी बेटी नै कदे दुख हो जा, तो देखो अपना पहले सोच समझ कर रिश्ता, क्योंकि ये काम रोज रोज तो होया नहीं करते, ठीक है। तो के बात थोड़ी ना माँ, काम तो मैं भी करूंगा। के बात करो हो? अरे ये बात तो सारी हो रही है जी इनकी सारी, फिर ये आगे बता रखी मुकेश ने, रहना ही उसने है। इब हमने इस बात की बता के टेंशन है। न्यू बेरा जी आपने, छोरा पढ़ा है सै, जिसा यो घर सै उसा सै। कल नै भाई कदी इसा ना हो, कदी न्यू कह दे भाई एसी लगवा दियो और फलाना धकड़ा। देख, जिसा हमने रोटी मिलेंगी, इसी आपकी बेटी ने खाण ने मिलेंगी। न्यू मन्ना सोचियो कि तम भाई छोरा छोरी आपस में बात करे, मिल रहे सैं तो हम किमे दे नहीं गए। बस जिसा गाम समाज के हिसाब से जो म्हारा ब्योंत सै जिसा, उसा हम कराएंगे ब्याह। न्यू सै जी। आप समझे कोन्या। ओहो, आप बात ना समझे कोन्या। कहण का मतलब यो है जी, देखो किसे के सामान लिया दिया तो गुजारे कोन्या होंते, या 10 नौवां की कमाई है ना अपनी, अर मेहनत सै, वा ए काम आवेगी। आप तो खामखा न्यू सोचो हो भाई हमने किमे दान दहेज चाहिएगा, ना ना ना, इसी कोई बात ना है। जिसा हम खाएंगे ना, पहले आपकी छोरी खागी, फिर हम खावांगे। और तो इसतै फालतू तो के कर सकां? ना जी, बात कोई बात कोनी, फिर भी जो गाम समाज सै उसते दिखाण खातिर जो दिखावा आजकल का वो तो करना पड़ेगा। किसी बात करो जी, छोरी आला छोरी दे दे सै, इसतै बड़ा और के धन हो सै जी? बात तो थारी ठीक सै जी, लेकिन यो समाज तो उस चीज ने कोनी मानता ना। देखो जी, जिसी म्हारी गुदड़ी सै ना, हम अपनी ओर तो पूरी कोशिश करांगे भाई, आपके जो रिश्तेदार हैं, भाईचारा है, हम मतलब कोई शिकायत का मौका ना देवां, ठीक है? जिद्दे मैं कहूँ सूं जी। उनकी आवभगत में कोई कमी कोन छोड़ांगे। जितने भी वाणे ठेले होंगे, हम पूरी कोशिश करांगे भाई। आपकी नीची कोनी होण दें जी। हाँ। मेरा तो कहण का मतलब यो है जी, दाऊ धूमधाम ते करो, ठाठ ते, ठीक है, पैसे धेले की चिंता मन्या करियो बिल्कुल भी। लेकिन मैं तुम्हें ले आया सूं, और फिर रिश्तेदारी जुड़े गई, तो अपना बाट्या किसने है? किसी बात करो चौधरी साहब। ना, ना, ना। देख, गरीब जरूर सां, फिर इसे धरती माथ कोन टिकरे जी। तो चोखा काम करांगे आपका बढ़िया ढाला। चौधरी साहब, एक बात बताओ ना, थम और किते गूठा टेकोगे और किसे पर ठा के ल्याओगे, और यो घर की घर में ना किसे ने बेरा पाटे ना और किमे। बेशक ना बेरा पाटो जी। गाम बड़ा है जी। ले लो जी, ले लो। ले लो, कोई बात 70 आदमी तो म्हारे लगन लगन में आवेंगे थारे। जी, गाम बड़ा है सै, मन्ने क्या है ना कोन नाटै कोई। मन्ने भी बेरा है कोन नाटै। फिर क्या खातर दूसरे का आगे हाथ फैलाणे जी, अपने घर के रहे। लो। और बेटा, वो है नंबर बैंक ते जुड़ लिया होगा ना, जिससे बात करी थी? हाँ। और 5 लाख रुपये ना गेरो, रहने दो। 5 लाख रुपये ना गेरो जी। ना, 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 टेंशन ना मानो जी थम। तुम चिंता मन्या करो जी, क्या है बात की भी। फिर रिश्तेदारी किस चीज की जी, आपस में एक दूसरे काम नहीं आवांगे। कर सकां हाँ जी, कती जमा न्यू थोड़ी ना आप चटनी गेला रोटी खावां। तो चौधरी मान गया मैं थारी बात। एक चीज बताओ तुम मेरे ते, ये बाहर न जा किसे आगे हाथ फैलाओगे, एक भाई हमने पैसे की जरूरत सै दोगे, अपना घर की घर में काम चलने लाग रहा, बताओ। नहीं, नहीं, रिश्तेदारी है जी। फिर भी जी, पैसे दे के अच्छा काम कोनी जी आप। या आपकी सोच है जी, मेरी सोच ते मत मानू दोनों घरां ने एक, ठीक है, और जिद्दे रिश्तेदारी चल रही है, गेर दी भाई। हाँ, गेर दिए बाबू, पाँच गेर दिए। हाँ, ठीक सै, ठीक सै, और क्या है कि जरूरत पड़ जाए तो टेंशन मन्ने लिए, ठीक सै, मैं बैठा हूँ, सारा काम दाऊं सुथरी ढाल ते करांगे, थम भी दाऊं खूब धूमधाम ते ब्याह करियो। बैठो, रोटी पानी तो खा के जाओगे। चौधरण, क्यों पाप में गाला है? अच्छा, म्हारे ऊपर इतना भार चढ़ाण लाग रहे तो आप पाप में गल जाओगे? दो दो रोटियां का तो हक बना है। फिर खा लेंगे। तो खा लियो जी, बना दे जी। कोई बात कोनी, इब तो अपनी रिश्तेदारी जुड़ गई। फिर आवांगे, फिर खा लेंगे। इब तो चल रही है। ठीक सै जी। ठीक सै जी, राम राम। छोड़ के एक बार। चलो जी। बता, 50,000 ये दे गए, 5 लाख छोरे के में गेर दिए, इतने रपिये। अर भाई बात ढंग तै जाणते ना, पछाणते ना, बिन बात तो हुई है थोड़ी बहुत। ये तो वाए कहावत होगी, हल्दी लागी ना फटकड़ी, बहू धड़ दे आ पड़ी। अरे छोरा, ये पैसे दे के गया है, अच्छा काम है ये? फिर आप ही 5 लाख रुपए मेरे खाता में गेर दिए। थारे न्यू हो रही थी ना, कड़ तक करांगे, एकदम में खड़े पां, देख लिया। फिर हमने बेच दिया तू। अरे फिर आप ही ना की मांगी सै, इब अगला दे के गया सै। अरे तो फिर या ना बताई होगी भाई माँ कि मुकेश और थोड़े गरीब से हैं। उसी बता रखी के दिन म्हारा घर इसा है। अच्छी बात करे, हमारा सारा बेरा है। उन्हें वीडियो कॉल करे कर दे, जद कड़ी दिखा कोन छात पे। एक बात सै बेटा, तन्ने बताओ था ना उसका माँ बाप कोन्या, ये तो ताऊ ए सै, देख कितना अच्छा आदमी सै, हैं? इतना तो बेटी आले करया करें, खुद की बेटी हो। तो धरती पे माँ सारे ढाल के जब भी ना करें श्याणा। हाँ। जब भी ना करें कोशिश, वो पहला पैसे कुण दिया करे छोरे आल्या ने? बोल, बहुत बढ़िया आदमी सै तो, अच्छे रिश्तेदार मिल गया पी ने। तो नहीं तो बाबू न्यू आया करे, दहेज मांग ले ने कदे किमे वो हो जाए ने। अरे देख ले, और बिना मांगी। तो वही तो बात होगी ना, बिना मांगे मोती मिले और मांगे मिले ना भीख। इसी किमे बात कोन माँ, थारा छोरा में किमे बात सै ना। जदे बात हो रही है। काला कलूटा। हाँ, काला कलूटा। ठीक भाग जागे तेरे। बहू देखियो किसी ले आयो। अच्छा। ठीक सै भाई, खुशी खुशी रहियो भाई। ले, हाँ, धर ले। तू इधर देर भीतर है, बस फिर बाहर भीतर। आज तो राजी हो रहा है, मांगण भी ना जाणा पड़या, घरां ए बात बन गई तेरी तो। ठीक सै, धर ले। बाबू बेटा के खूब करम चाल रहे हैं। अरे माता लक्ष्मी दान दी अच्छी हो सै। बाबू, इतने पैसे देने की क्या जरूरत थी? अरे बावला, थमने ना बेरा, टाइम आने ते थमने सारी चीजां बेरा बैठ जाएगा। ऊपर तो नगद दे दिए 50। अब तो ये जरूरी थे। हाँ भाई, क्या खातर बुलाए थे, क्या बात थी? बात तो के थी ताऊ, मैं तो न्यू कहूँ था, जो प्रिया का हिस्सा है ना, मैं प्रिया का नाम उतरवाऊँ हूँ, क्योंकि ताऊ आपने तो बेरा है, जो छोरा देख रखा है ना, उसका ब्योंत भी गरीब सै, ना कोई काम धंधा करता, उनकी थोड़ी मदद हो जाएगी। तो भाई, इसी तो किमे बात कोन्या, बाकी जमीन जमीन वाली जो सोचे है, देख मेरे हिसाब से तो गलत है। आपां सारा लाण खातर रहे, आपां ताऊ। उन्हें जित भी जरूरत होगी, टाइम से लाए जावांगे सारा। तो वा बात सही है, जो उसका हिस्सा है, वो उसका नाम करवा दूं। मैं यह सोचूं। तेरी सोच तो बढ़िया है, मैं मान लूँ हूँ, और करना भी हो काम चाहिए। फिर एक बात बता बेटा, इब तू जमीन नाम करा देगा, तड़के इसा ना हो जा, अक उनका लोभ पड़ जा, सही वो तड़के फिर तेरी जमीन कानी चाल पड़ेंगे। ताऊ इसे माणस कड़ै है वे। बेटा, तू सोचे है, आंगली पकड़ के पोंचा पकड़न की सोचा कर आदमी। वो कहा करे ना, उखळ में सिर दे लिया तो मूसल ते के डरना। कल अगर मेरे आली मांगेंगे तो भाण ते प्यारा के है, वा भी करवा दूंगा नाम। मैंने तो ये फैसला ले लिया। फोन आ रहा है। चल ठीक सै भाई जी, तू सोचे। एक बार फोन आ रहा है। अच्छा। हेलो। ये के? ये तो पाव से आया नहीं बे। अरे ये तो उसका तो कवे कवे अर न्यू कह जरूरत पड़ी तो अपना भी। ये बरे। नरसिंह कह दिया कर मन्ने भी, समझे? वो जाने तू भाभी, वो पापी ठीक है हम इतने दिन तक। क्या खातर मन्ने जात्या करी थी, ये ओड़ तोड़ कर दिए। अर देखो नहीं, न्यू भी शर्म ना आती दोनों भाण भाई ने। छोरी का तो मन्ने के बेरा के है, यो छोरा न्यू भी ना सोचता। ओड़ थी जिब मेरी बेबे, ओड़ मैं था, गू मूत सब के मैं करया, और आज इन भाण दिखे है, बस भाण तो प्यारा के है। भाई को दिखता ना अगला, थारे एक और भाई सै, इन्हें देख ले, जे एक बार भी न्यू कहियो, अगर तीन हिस्से कर लेंगे, एक हरीश ते भी दे देंगे, और एक एक म्हारा हो जाएगा। कर ले, किसाना डट जाए, ना मैं तमाशे दिखाऊंगा। प्रिया, चल, बरात आ गई। प्रिया, बरात आ गई। प्रिया, प्रिया, माँ, देख प्रिया का क्या हो गया? प्रिया। इतना शरीफ मुंह बना रहा, इतना सूधा सै कोन तू। अरे फिर के बात होगी, नू तो बता दियो। जिब तो भाज भाज छोरा खाता नंबर दे था तू, पकड़ ली इतना पीछे ही गड्डी भाज भाजे। फिर बेटा हमने की मांगी थी? कर दिया था हमने नाश म्हारा घर का। और इसकी भी साजिश थी या, अक आच्छा जुगाड़ सै, पटा ले छोरी नै। अल्लाह थारा किमे था कोनी, झूठे सपने दिखा दिखा ले ली झांसे में छोरी। दड़ा बांध दिया ढूंढ का। थारी जाम उतरेगी तसल्ली की बे। चौधरी साहब, के बात होगी? ये बालक आडे टेढ़े बोल रहे हैं। बात पूछे है, बात बताऊं के? देख, देख अच्छी ताहीं। जित्ते तेरी और जीभ लिकड़े थी ना, अक हमने रुपया गड्डी दे दो, अकाउंट नंबर दे दिया, इसमें गेर दो। या दहेज की भेंट चढ़ गई आज। जिब इसने बेरा पाट्या अक मेरा धणी, मेरे सासरे आले दहेज मांगे, उसे टाइम जहर खा गया। चौधरी साहब, मेरा कालज क्यों पोता है? मैं ना गाड़ी मांगी, ना पैसे मांगे, आपने पैसे गेरे थे। म्हारा दिमाग खराब कोनी हो रहा था, थारा अपना आप तो पीसे गेरा है खात्या में। दूर हो जा, तू सारा तन्ने नाश कर रखा है। अरे प्रॉपर्टी चाहिए थी ना म्हारी। हमने क्यां की चाहिए थी, म्हारा नाम क्यों ले हो? और किसका लेंगे? कालू नाम। चौधरी साहब, बात ठीक नहीं रहेगी। ठीक ना, और क्या ठीक होगी इस बात? ठीक सै। अरे मेरी तो छोरी ने खा गया तू। मैं क्यों खा गया? जितना धरती के तले तू इतना ऊपर है, हैं? अरे भगवान तै डर ल्यो, बढ़िया रहोगे। ठीक सै, झूठा नाम नहीं लगाया करे किसे का। अरे क्या कर? हाँ, हम झूठा लावां हाँ। यो तो अकाउंट नंबर सही भी देख ले। फिर मन्ने मांगे थे पैसे। ना, और मेरा दिमाग चोरी फिरे, मैं ठाडे में दाव गेरूंगा। ठाडे में जोरी गेर के गया था, ठीक सै। ठाडे ना मेरा के। रहण दे। रहण दे। ठाडे में दाव, तन्ने बेरा जी पाटा जी, तेरे लित्तर लागेंगे भीतर। चौधरी साहब, मानूं आप पर दुख का पहाड़ टूट रहा है, आपकी बेटी खोई है आपने, फिर म्हारा के कसूर सै इसमें? इब आगी समझ में पुलिस का नाम लेण दी, टाइट टाइट पड़ा था जिब का। बैठ जा डूकड़ू, नू के लखावै सै। मैं बुलाऊं पुलिस ने, इन्हें जब बेरा पाटेगा, दहेज मांगना के होया करे। फ्री का माल चाहिए था इन्हें। तू कित जा है? क्यों? बेरा तो पाटा है। भाई, मैं गलत का साथ देना के होया करे? जा कित भाई, सै? मेरा किमे खोट कोनी यार। बेरा पाटा है किसका खोट, किसका नहीं। फोन मिला तू, बुला जल्दी। प्रिया, बेबे। प्रिया? प्रिया? बेटा प्रिया। प्रिया? प्रिया, ठीक है तू? ताऊ, पुलिस धोरे फोन भाई नहीं, मैं मिलाऊंगी। मतलब? और मैं बुलाऊंगी पुलिस। शर्म ना आई थमने थोड़ी बहुत भी? बेबे, के कहे तू? भाई, गलत ये कोन्या, गलत ये है। इनने अपनी गैल धोखा करया है, इतना बड़ा षड्यंत्र रचा थमने। अर के बात ताई, तू तो नू कहा करती, मैं थारी ताई कोन्या, माँ हूँ। इसी होया करे के माँ? तू तो माँ के नाम पे भी कलंक है। प्रिया, तू इनने क्यों कहे है? गलती इनकी है बेबे। भाई, तन्ने ना बेरा सारी बातां का। तो बात के बेबे? भाई, जो तन्ने ताऊ तै बात करी थी ना कि मैं आधी प्रॉपर्टी प्रिया के नाम करूंगा, उसे दिन तै इनने षड्यंत्र रच लिया था। अर इनने यही सोची कि हम प्रिया ने जान तै मार देवां, ताकि सारी प्रॉपर्टी म्हारे धोरे रह जा। ताऊ। आज तो ये मन्ने मारे और थोड़े टाइम बाद जाके तन्ने भी रास्ते तै हटावे। ताऊ, प्रिया सच कहो है? शर्म ना आई ताऊ तने, हैं? हम आंख बंद करके भरोसा करते रहे और थम पीछे तै मारने की प्लानिंग करगे, हैं? किस लिए? के चाहिए था थमने? भाई, इनने कुछ ना मांग्या। नीची नाड़ क्यों कर रहा चौधरी? आंख तै आंख मिला के बात कर। इतना घटियापन करया कर के? डूब के मर जा पाणी कुएं जोहड़ में किते। प्रिया, इन बातां तन्ने कुकर बेरा? भाई, वो भाभी। सही तो नहीं। दूध पिए लूँ, ताई ठीक कहे, फिर किसा पिया जा है, फिर भीड़ भाड़ में किसा खाया पिया जा। भाभी, नू बता, मैं किसी की लागू हूँ? तू हमेशा कहे जाया करती मेरे तै, अक तन्ने ओढ़ना पहरना ना आता, सुगली रह जा है। आज तो सुगली ना लागती। भाभी, तू चिंता ना करे, मैं आती जाती रहा करूंगी, नुए तेरी छाती छोलूंगी। तू रो ना, और देख, इतने इमोशनल हो जाएगी ना, मन्ने भी रोना पड़ेगा। मेकअप करया मन्ने बहुत मुश्किल तै, खराब हो जाएगा सारा। प्रिया, वो बात कोनी, तू मेरी बात सुन, बैठ आराम तै। के हो गया भाभी? तन्ने दूध तो नहीं पिया ना? ना, बस पीण आली ही थी। वो ताई नू कह थी, बेटा, फिर भीड़ भाड़ में कुछ खाया पिया ना जागा, तू दूध पी ले, ताकि थोड़ी बहुत एनर्जी रहेगी। ना प्रिया, ये दूध मत पिए, क्यों भाभी? इस दूध में जहर मिला रखा है तेरी ताई नै। भाभी, जहर? तू किसी बात करण लाग रही है? हाँ प्रिया, मैं सही बात करण लाग रही हूँ, जहर मिला रखा है। कोई बात ना भाभी, जै ताई ने इसमें जहर मिला रखा है ना, तो मैं जहर भी पी लूंगी। जै ताई की इसमें खुशी है तो वो ठीक। ऊँ भी ताऊ ताई के बहुत एहसान है मेरे ऊपर, कितना कुछ करण लाग रहे मेरे खातर। फिर के बड़ी बात है जब मैं उन खातर जहर पी लूंगी तो? पागल, मजाक में लेण की बात कोनी, मेरी बात सुन जो मैं कहना चाहूँ हूँ। उरे नै आ जा। हाँ। न्यू कह, उड़े खड़ा होकर बता दे। ब्याह का अगर सारा लैंडा जुट रहा है, उनके बीच में क्यूकर बात करूँ तेरे ते? हाँ, तो के कहना चाहो है, बोल। न्यू बता तू, तू न्यू कह था मैं सारा जुगाड़ कर दूंगा। तड़के या छोरी ब्याही चली जाएगी। हाँ। हैं? और जो काम सोचा था वो तो ना बना, अब क्या करां? सबके मैं गैल लेकर जाती रह गई प्रॉपर्टी। तो तू चिंता मन्या करे, मन्ने भी बेरा सै। के बेरा है तन्ने? के है इसमें? अब उसते छोरी ते दूध दाध में घोल के और प्या दिए, बाकी काम मेरा है, फिर तू देखे जाइए के करना है के नहीं। अच्छा। माफ कर दूंगा फिर सारा। घणा है बेरा, हाथ ना लागे इसी चीज तो ना। किमे ना बेरा पाटे, दूध में मीठा घोल कर दूं दूध हाँ, में, हैं? दूध में घोल के दे दिए उनको, बेटा पिया करें, फिर हाथ पर ले। हाँ। आप पी लेगी फिर। ठीक है, ठीक है, याद करके। हाँ। किसी ने बेरा ना पाटना चाहिए। हाँ, बावला है के, हाँ, आजे संग वाले काम है। ठीक सै। देख, मैं तो न्यू सोचूं थी, भूल रहा है, मेरे ते भी फालतू चोट तो इसके भी है। हूँ तेज तरार हो जा हूँ, मैं भी छो में आए जा हूँ, बिना काम जा हूँ। जाकर करके गरम दूध और यू जहर उसमें मिला कर और उस छोरी ने प्या दूँ, सारा टंटा खत्म हो जाएगा, ना के खून आ जाएगा और दोबारा। भाभी, इतना बड़ा धोखा कर दिया ताऊ ताई ने मेरी गैल्या। इब के करूं मैं? तो प्रिया, जो मैं कहने लाग रही हूँ, एक बार उस तरीके ते करके देख ले, तने तो तसल्ली हो जाएगी। और बेरा है कि मुकेश का भी कुछ भी कर सके हैं, जो म्हारे कहूँ। ठीक है भाभी, तो मैं न्यूए करूंगी ज्यूकर तू कहण लाग रही है। बस, और मैं आप संभाल लूंगी, और बस सही मौका आने का वेट करिए तू, ठीक सै? मैं जाऊँ, हैं? ना के शक हो जाएगा। यो तो शुक्र है भाभी का, भाभी ने सारी सच्चाई बता दी, ना तने कदे के मार दे रे। भाई, मन्ने भी भाभी की बातां पे यकीन ना करया था, जै म्हारे भाभी ने ड्रामा करण की कही। कोई दौलत का नशा में इतना अंधा होया करे के, जो अपने ने मार दे। हमें तो जमीन जायदाद कुछ भी कोनी चाहिए था। मुकेश जी, हम तो ना ताऊ की बात मानते रहे, बस न्यू करते रहे, हमने ना बेरा था इस बात का। इब सच्चाई आगे आई है तो बेरा पट्या है। और तमने जो रुपये गेरे थे ना, वो बरते कोनी हमने, मैं उल्टे गेर दूंगा। ना जी, वो किन के रुपये हैं? म्हारे हैं वे, इनका कोई अधिकार कोनी। कोई बात ना, और ताऊ? रुपये थारे धोरै आगे, संभाल लिए भाई अपना ने। और ताऊ? बस प्रिया, प्रिया चाहिए है। और मैं ना चाहता गांव में बेइज्जती हो, उस तै पहले अड़ै तै लिकड़ जाओ ना, पुलिस भी आओगी और बेइज्जती भी होगी। अरे ताऊ कोनी, राक्षस है, जेल में गिरवा दो इसने। बस इन बरगा कोनी मैं। मेरे कानी ना देखे, मैं ना उतरी गेला। अरे जो भाई अपनी बाहण का अपने भाई का नहीं हो सक्या, वो मेरा क्यूकर हो जाएगा? इस हद ती गिर गए तेरे माँ बाबू और तन्ने साथ दिया। जे तू रोके ना तो उनकी इतनी हिम्मत ना थी अक वे इसा कदम ठा लेवें। जा इब। प्रिया, मैं तन्ने कहूँ, तुम दोनों हमेशा खुश रहियो। मैं भी अपने घरां चली जाऊंगी। इस आदमी धोरै रह के मैं क्या करूंगी? खुश राखिए हमेशा।